चल एक्शन तू मारा मारा डबला कोडे उडाला मला एक्शन थोड़ा जो है ते मार पानी उडाला म्हणे एक दूंगा दे काय दादा तुला पाणी दवाई गोवाची मी तो ओय ते तुला हांबे काय करतो होतो हात हात निघालून तुला पाणी घेऊन लागत होता काय पडेगा एक दूंगा एक्शन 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 काय तुम्ही बहिरून म्हटलं हर एक्शन तू याच्याचे पायगू केम तू बोलवे એટલે મને નહીં બોલો કાથી મારે નહીં બોલવે તું નહીં તું બોલવે એટલે મને નહીં બોલો એ ચાલ ને આપણે જાય તે કીધે દાદા ચાલ ચાલ ઉભરે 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 ચાલ પેલા કીધે જામ ને તું આપણે કા દમણમાં દમણ ઓલે દૂર કીધે જામ તું તો રોડ પર જાય બાબા હા ચાલ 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 ચાલતી જામ ના કા ગાડી લઈને જાય ને ચાલતી ગાડી તે આપણે પાસે મળે ના काय करू मी रिक्षा में बोई साइकिल है ते मां साइकिल दिखाई नहीं आई तो आपने चोरी करने ले गए चल चल मैं चलावी नहीं मैं चलावी हाँ तो तू चला ले हाँ चल जाए ऊपर क्या चले चल बहुत ही देख चल बहुत देख ना तो खाए तू नहीं आवी रे ए ऊपर ऊपर किधर जाना આપણે દેખતી જાવ ને એ પછી આવી તો તારો પછી મોલા હાપા ચલ મે તો જાણી ના ચાલતી જાય જાય नहीं ना चलते चलते तो चल लो चल ले हमको पड़ेगा आई मर बंद मोठी महाबीत लागणार चलते दिखानो कहां जावे तो खोजे ना नो आ तो अरे वो दिखाई भैया तू अपना हाय कर तू तोरा ना तो ये तो कुत्रा माते मो बीक लागे रा मैं चलो नहीं ये इतनी बरसात क्या चालू भी गो मम्मी चले मैं घर जाए चलते चल हमरे घर जाऊं चलते साइकिल ना पोनी थी काकी कोनी साइकिल भी थी मैं तो भूली कौन भारी साइकिल
चल उठ मन सायकल खाली तुझ्या नव्हती बहिजे चल આપણે નવી સાયકલ લઈ મુકા નવી નહીં બીજાના ભોગોનો બાટલા આવી જાય ચાલ Nangis. Kan. Oh, Kan.